बेपासी अवा खे ॿुधाईंदा हलूं। गवर्नर सिंध कामरान टिसोरी चयो आहे त अवाम मुआशी बहरान मां निकिरणु चाहे थो। सुबुह शाम फ़ैसिला मटाया वेंदा आहिनि। पाकिस्तान कीअं हलंदो? इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे गवर्नर सिंध कामरान टिसोरी चयो त एस्टेब्लिशमेंट ख़िलाफ़ ॻाल्हाईंदड़नि जा असासा चेक कया वेंदा आहिनि। हुन चयो त हुकूमत में रहण लाइ कॾहिं को एस्टेब्लिशमेंट खे चङो थो चवे, हुकूमत नथी मिले त एस्टेब्लिशमेंट खे ख़राब चयो वञे थो। संदसि चवण त अॼु अदलिया पारां अहिड़ो फ़ैसिलो आयो आहे जंहिं ते क़ौम परेशान आहे। अदलिया जो अॼोको फ़ैसिलो क़ौम लाइ फ़िक्र जोॻो आहे। कामरान टिसोरी चयो त सुप्रीम जुडिशल काउंसिल खे इन मामले ते गौर करणु घुर्जे। सुप्रीम जुडिशल काउंसिल जो इजलास फौरी तौर ते घुरायो वञे। हुन चयो त जिन फ़ैसिलनि खे सालनि में अचिणो आहे उहे ॾींहनि में अचनि था। फ़ैसिलो जिन जे हक़ में आयो उन्हनि खे बि इहा उमेद न हुई। माजी में ऐसे कई फैसलों से भरी पड़ी है जिन्हें 10 साल बाद 20 साल बाद खुद सुप्रीम कोर्ट ने गलत करार दिया। उसकी मिसाल भुट्टो साहब के केस से दी जा सकती है, साकिब निसार साहब के कई फैसले, चौधरी इफ्तिखार साहब के कई फैसले। और कौम ये देख रही है कि ये क्या वजह है अवाम कई सालों फैसलों का इंतज़ार कर रही हो और कुछ लोगों के फैसले घंटों में आ जाए। मैं समझता हूँ इस सूरत हाल पर सुप्रीम जुडिशल काउंसिल का इजलास फौरी तौर पर बुलाना चाहिए। उसमें तमाम मामलात को डिस्कस करना चाहिए। इन फैसलों को सालों में आना चाहिए था, वो तेज़ रफ्तारी से घंटों के अंदर आ रहे हैं। इसकी वजह किसी एक तरफ का झुकाव है। इसे अदलिया को देखना पड़ेगा। कौम नहीं चाहती कि एक ऐसा इदारा जिस पर मुझ समेत सभी को एतमाद भी है और उसका डर और खौफ भी है, वो एतमाद ना उठ जाए, वो डर और खौफ ना निकल जाए। और मेरी मदबाना दरख्वास्त है कि सुप्रीम जुडिशल काउंसिल का फौरी इजलास बुलाया जाए कि मूड बदल रहा है, हवा बदल रही है और फैसले बदल रहे हैं। ऐसे तो नहीं चलेगा पाकिस्तान। और ऐसे मुल्कों में कौन इन्वेस्टमेंट लेकर आएगा जहां सुबह शाम फैसले बदल जाए। जिरासीन गवर्नर सिंध जी ॻाल्हि ॿोलवां ॿुधी। ॿिए पासे सेनेटर फैसल वावडा चवे थो अदलिया में मुदाख़लत जो सबूत आहे त पेश कयो। वधीक तफ़सील हिन रिपोर्ट में। वफ़ाक़ी वज़ीर ऐं सेनेटर फैसल वावडा चयो आहे त अदलिया में मुदाख़लत जो सबूत आहे त पेश कयो वञे। इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे सेनेटर फैसल वावडा चयो त मोकल जे ॾियारे जस्टिस बाबर सत्तार प्रेस रिलीज़ जारी कयो। जज बणजण खां अॻु जस्टिस बाबर सत्तार उन वक़्त जे चीफ जस्टिस अतहर मिनल्लाह खे रिपोर्ट कई। उन जी का कानूनी शइ हूंदी जेका असांखे न मिली रही आहे। बाबर सत्तार साहब ने जो उस वक्त के चीफ जस्टिस अतहर मिनल्लाह साहब को लिखा, और अगर नहीं है, मेरा गुमान ऐसा नहीं होगा, लेकिन अगर नहीं है कोई रिकॉर्ड का हिस्सा तो उसके रिपरकशंस हैं, फिर परेशानी है, फिर बहुत बड़े क्वेश्चन मार्क है। फैसल वावडा चयो त आर्टिकल 19A तहत हर पाकिस्तानी इंफॉर्मेशन वठी सघे थो। हाणे अबहाम वधी रहियो आहे। अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर चयो त 15 ॾींहं गुज़री विया आहिनि, असांखे रिकॉर्ड न मिली रहियो आहे। जेको मुंहिंजे लाइ हूंदो उहो सभिनी जे लाइ हूंदो। तव्हां सोशल मीडिया ते नोटिस वरितो, तव्हांखे ॿियनि मामलनि ऐं कराचीअ में रेप जो नोटिस वठणु घुर्जे हा। काल्ह पंजाब में ॾाढा ई बाद क़त्ल थींदड़नि जो बि नोटिस वठणु घुर्जे हा। जस्टिस मंसूर अली शाह ख़ुदि एहतसाब जी ॻाल्हि कई आहे त असांखे ख़ुशि थियणु घुर्जे। फैसल वावडा चयो त कहिड़े कानून तहत आसफ अली ज़रदारी खे 14 वरह क़ैद कयो वियो। ब्लैक लॉ डिक्शनरी जे तहत पघार न वठण ते नवाज़ शरीफ़ खे सज़ा ॿुधाई वई। सियासतदान जेकॾहिं ॿिटी शहरियत नथा रखी सघनि त जज कीअं ॿिटी शहरियत सां वेठा आहिनि। फैसल वावडा चयो त असां लाइ पाकिस्तान अहम आहे। बॉर्डर ते फौजी ऐं पुलिस वारा जानियूं ॾियनि, किथे आइन में लिखियलु आहे। आइन में किथे लिखियलु आहे त जेकी कुर्बानियूं ॾियनि उन्हनि खे मज़ाक बणायो वञे। हुन चयो त हर इंटेलिजेंस इदारनि जो नालो वरितो पियो वञे। हाणे इल्ज़ाम लॻाइण खे ॿुधाईंदा हलूं। JOIF जे सरबराह मौलाना फज़लुर रहमान चयो आहे त हुकूमत फौरी तौर इस्तीफ़ा ॾे ऐं चूंडूं ॿीहर करायूं वञनि। एस्टेब्लिशमेंट इलेक्शन खां परे रहे। मुल्तान में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे मौलाना फज़लुर रहमान चयो त इहो नथो थी सघे त एस्टेब्लिशमेंट मुलाज़िम बि हुजे ऐं हुक्मरान बि। हुन चयो त मौजूदा हालतुनि में हुकूमत कंहिं बि रीति डिलीवर नथी करे सघे। हुकूमती इतिहाद जा माण्हू रुगो उहिदा इंजॉय कंदा, करे कुझु नथा सघनि। संदसि चवण त इन ज़हनियत खे ख़तमु करणो आहे त हिते एस्टेब्लिशमेंट जी मर्ज़ी खां सवाइ कुझु बि नथो थी सघे। मौलाना चयो त असांजी PTI सां का ज़ाती दुश्मनी न आहे। असां धांधली जे ख़िलाफ़ तहरीक शुरू करे चुका आहियूं। हुन चयो त ॿियूं सियासी जमायतूं बि धांधली ख़िलाफ़ तहरीक हलाइण जो इरादो रखनि थियूं। ही नहीं, बस कुछ लोगों को अच्छे अच्छे मनासिब मिल गए हैं, उसको एंजॉय करते रहेंगे, बाकी कुछ नहीं है। क्या हम मुल्क में एस्टेब्लिशमेंट के रजामंदी के बगैर कोई तहरीक नहीं चला सकते?
क्या हमारा हर इलेक्शन उनकी मदद से होगा? क्या हमारे हर इलेक्शन तैयार कर ले? ये चीज़ किसी कीमत पर हमें काबिल कबूल नहीं है। इसमें कोई शक नहीं है कि 10, 12, 13 साल हम एक दूसरे के बड़े मुकाबिल रहे हैं और हमारे बड़े तहफ़्फ़ुज़ात हैं, और उनको अगर दूर किया जाता है तो हम सियासी लोग हैं, मुज़ाकरात से भी इनकार नहीं करेंगे, और मुज़ाकरात के लिए अगर माहौल बनता है तो उसकी भी हौसला अफजाई करेंगे। हम कोई मुस्तकिल झगड़े और जंग और तलखियाँ उसको बाकी रखना न मुल्क के मफाद में समझते हैं, न हमारी सोसाइटी के मफाद में। नाज़रीन, पाकिस्तान फतेह 2 गाइडेड रॉकेट सिस्टम जो कामयाब तजुर्बो करे वरितो आहे। पाकिस्तान फतेह 2 गाइडेड रॉकेट सिस्टम जो कामयाब तजुर्बो करे वरितो आहे। ISPR मूजिबि फतेह 2 गाइडेड रॉकेट सिस्टम 400 किलोमीटरनि ताईं हदफ खे निशानो बणाइण जी सलाहियत रखे थो। फतेह 2 जदीद नेविगेशन सिस्टम मुनफरद रफ़्तार ऐं केतिरनि खूबियुनि सां लैस आहे। ISPR मूजिबि तजुर्बे जो मक़सदु लांच जे मशकुनि ऐं तरीक़ेकार खे मुकमिल करणो हो। फतेह 2 बहितर तरीक़े सां हदफनि खे निशानो बणाए सघे थो, कंहिं बि मिसाइल दिफ़ाई निज़ाम खे शिकस्त ॾियण जी सलाहियत रखे थो। ISPR जो चवणु आहे त फतेह 2 रॉकेट सिस्टम खे पाकिस्तान जी आर्टिलरी डिवीजन में शामिल कयो वेंदो। तर्जमान पाक फौज जो चवणु आहे चीफ ऑफ जनरल स्टाफ ऐं हथियारबंद फौज जे आला ऑफिसरनि तजुर्बे जो मुशाहिदो कयो। चेयरमैन ज्वाइंट चीफ्स ऑफ स्टाफ कमेटी ऐं टिनी फौजुनि जे सरबराहनि बि कामयाब तजुर्बे ते मुबारकूं ॾिनियूं। ISPR मूजिबि सदर आसिफ अली ज़रदारी ऐं वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ बि कामयाब तजुर्बो करण ते पाक फौज ऐं साइंसदाननि खे वाधायूं ॾिनियूं आहिनि। यादि रहे त उन खां अॻु दिसंबर में पाकिस्तान मक़ामी तौर ते तयारु कयल मिसाइल सिस्टम फतेह 2 जो कामयाब तजुर्बो कयो हो, जेको एवियोनिक्स जदीद तरीन नेविगेशन सिस्टम ऐं उड़ाम जी मुनफरद रफ़्तार सां लैस हो। नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार चवे थो पाक चीन लाॻापन ऐं इलाक़ाई अमन जी कोशिशुनि में चीन जो किरदारु अहम आहे। बीजिंग में चीनी परॾेही वज़ीर सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस कंदे नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार जो चवणु हो त पाक चीन स्ट्रेटेजिक ॻाल्हियुनि जो पंजो दौरु इंतिहाई अहम आहे। हुन चयो त चीन जे दौरे दौरान सीपेक समेत अहम शोबनि में ताउन वधाइण ते ॻाल्हियूं थियूं। संदसि चवणु हो त पाक चीन लाॻापन खे वधीक बुलंदियुनि ते खणी वञण लाइ क़दम खयां पिया वञनि। इसहाक़ डार वधीक चयो त कश्मीर मसइले ते पाकिस्तान जी हिमायत करण ते चीन जा थो रायता आहियो। हुन चयो त वालारल जम्मू कश्मीर ते भारत आलमी कानूननि जी भनकड़ी कंदे कब्ज़ो कयो। संदसि चवणु हो त पाकिस्तान जी सालमियत ख़ुदमुख्तियारी ऐं तरक़ी लाइ चीनी कोशिशूं वाखाण जोगियूं आहिनि। उन मौक़े ते ॻाल्हाईंदे चीनी परॾेही वज़ीर वांग ज़ी जो चवणु हो त पाक चीन दोस्ती जबल जियां मज़बूत आहे। हुन चयो त पाकिस्तान सां दोस्ती वक़्तु गुज़रण सां गॾु वधीक मज़बूत थी रही आहे। पाक चीन लाॻापा इलाक़ाई अमन ऐं ख़ुशहाली लाइ अहम आहिनि। संदसि चवणु हो त नायब वज़ीर आज़म जो उहिदो संभालण खां पोइ इसहाक़ डार जो चीन जो दौरो अहमियत रखे थो। ॿिए पासे सुप्रीम कोर्ट सरकारी यूनिवर्सिटीज़ में वाइस चांसलर जी मुक़ररी ते 1 महीने में अॻभराई रिपोर्ट तलब करे वरिती। सॼे मुल्क जे सरकारी यूनिवर्सिटीज़ में VCs जे मुक़ररीअ जे मामले ते सुप्रीम कोर्ट में ॿुधणी थी। ॿुधणीअ दौरान हायर एजुकेशन कमीशन पारां यूनिवर्सिटीज़ बाबति रिपोर्ट पेश कई वई। ॿुधणी दौरान चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ इसार मार्क्स न त जहिड़ीअ रीति PIA में तबाही थी अहिड़ीअ रीति यूनिवर्सिटीज़ में बि थी रही आहे। हुन चयो त तालीम खाते में वेठल ऑफिसर छा मखियूं मारे रहिया आहिनि। यूनिवर्सिटीज़ पाकिस्तान जो मुस्तक़बिल आहिनि। मुनज़्ज़म तरीक़े सां पाकिस्तान जे मुस्तक़बिल खे तबाह कयो पियो वञे। TV चैनल्स ते वेही सियासी मुखालफ़नि जी कावड़ त नज़र अचे थी, पर तालीम जे मामले ते TV चैनल्स में को बि प्रोग्राम नाहे थींदो। सिंध में एक्साइज़ खाते पारां अनरजिस्टर्ड ऐं टैक्स न ॾींदड़ गाॾियुनि ख़िलाफ़ कार्रवाइनि दौरान 4 ॾींहनि में 75 लख खां वधीक टैक्स उगाड़ी थी। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जो चवणु आहे त सॼे सूबे में अनरजिस्टर्ड ऐं टैक्स न ॾींदड़ गाॾियुनि ख़िलाफ़ कार्रवाई कयूं वयूं। हुन चयो त 4 ॾींहनि में 75 लख 32 हज़ार टैक्स उगाड़ी कई वई। सॼे सूबे में 10,000 गाॾियुनि खे चेक कयो वियो। संदसि चवणु हो त 359 गाॾियुनि खे तहवील में वरितो वियो ऐं 912 गाॾियुनि जा काग़ज़ ज़ब्त कया विया आहिनि। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जो वधीक चवणु आहे त एक्साइज़ टीम जी महिनत ऐं कोशिशुनि जा सुठा नतीजा मिलिया आहिनि। हिकु मज़बूत ऐं ख़ुशहाल मुस्तक़बिल लाइ सभिनी खे कोशिशूं करणियूं पवंदियूं। हुन चयो त ज़हमत खां बचण लाइ अवाम एक्साइज़ इख्तियारनि सां सहकार करे टैक्स क़ौमी फ़र्ज़ सम्झी वक़्त ते अदा कई वञे। मीरपुर ख़ास में एक्साइज़ खाते तरफ़ां अनरजिस्टर्ड गाॾियुनि ऐं टैक्स न ॾींदड़नि ख़िलाफ़ कार्रवाइयूं कंदे 4 लख रुपयनि खां वधीक टैक्स उगाड़ी कई वई। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जे हिदायतुनि ते मीरपुर ख़ास में अनरजिस्टर्ड गाॾियुनि ऐं टैक्स न ॾींदड़नि ख़िलाफ़ कार्रवाइयूं कयूं वयूं। एक्साइज़ अमले जे अंगनि अखरनि मूजिबि मीरपुर ख़ास डिवीज़न में मुख़्तलिफ़ हंधनि ते 290 गाॾियुनि जी चेकिंग कई वई। चेकिंग दौरान 48 गाॾियूं डिफॉल्टर हुजण सबबि मालिकनि खां 4,20,000 रुपया ॾंड वसूल कयो वियो।
एक्साइज़ अमले जो चवणु आहे त गाॾियूं रखंदड़ शहरनि खे घुर्जे त परेशानी खां बचण जे लाइ तुर्त टैक्स जमा कराइनि। बेबासी अवा खे ॿुधाईंदा हलो पने आकिल मां अगवा थियल नींगर हुसैन आराई बाज़ियाब न थी सघियो। शहरनि पारां सुभाणे पने आकिल तालके में एहतजाज जो चितारियो न वियो आहे। तफ़सील अयाज़ शेख जी रिपोर्ट में। गुज़िरियल ॾींहुं अगवा थियल 7 वरनि जो मासूम मुगवी हुसैन आराई बाज़ियाब न थी सघियो। पुलिस तरफ़ां नींगर खे बाज़ियाब कराइण लाइ वरितल 24 कलाकनि जी मोहलत बि ख़त्म थी वई। इन सिलसिले में शहरनि पारां सिटी बार में मुशावरती इजलास कोठायो वियो, जंहिं में मुगवी ॿार जे वारसनि, वापारियुनि, दुकानदारनि, वकीलनि ऐं मुख़्तलिफ़ तंज़ीमनि जे अॻुवाणनि शिरकत कई। कल अदा बिल्कुल पुलिस इंतज़ामिया DIG SP साहब 12 बजे जो टाइम घुरियो हुयो। उम्मीद हुई त सुठा ऑफिसर आहिनि, अला कंदो मसलो हल थी वेंदो, पर हिन महिल ताईं को ख़ातिर ख़्वाह जवाब न मिलियो आहे। इन जे करे इहे असांजो अॼु इजलास थियो आहे। इन में इंशाअल्लाह इहे सुठा फ़ैसिला थिया आहिनि त सुभाणे ॿिए ॾींहुं ऐं तेसि ताईं शहर बंदि रहंदो, जेसि ताईं असांजो पने आकिल जो खॼियल मासूम बाज़ियाब न थींदो। ऐं सुभाणे पने आकिल में तक़रीबन पूरो तालको, सिर्फ़ु शहर न, ही पूरे तालके जी तकलीफ़ आहे, सूर आहे। इंशाअल्लाह सॼी आवाम सुभाणे पने आकिल शहर जी रैली जी सूरत में पूरे पने आकिल जो गश्त कयो वेंदो। उन खां बाद में असां थाणे ते पूरे पने आकिल जी आवाम तालके जी धरणो हणी वेंदासीं, तेसि ताईं वेंदासीं जेसि ताईं ॿार बाज़ियाब न थींदो ऐं पने आकिल जा ॿिया मसाइल जेके रिकवरियूं आहिनि उहे न थींदियूं। मां IG सिंध होम मिनिस्टर उनखे अपील करणु चाहियां थो त ही असांजे शहर जो हिकिड़ो वॾो अलमियो आहे, तमामु वॾो हादसो आहे। हिकिड़ो मासूम ॿारड़ो जेको अगवा कयो वियो आहे ऐं हिकिड़ी अहिड़ी वारदात थी आहे जेका वारदात रवाजी तरीक़े सां न थींदी आहे। उनखे इंतिहाई संजीदा वठण जी ज़रूरत आहे ऐं अमलनि क़दमनि खणण जी ज़रूरत आहे। जेकॾहिं इंतिज़ामिया इनखे सर्द बारी सां वरितो त यकीनी तौर ते आइंदा जो जेको लाइ अमल उहो कानून जे दायरे में सख़्त खां सख़्त थी सघे थो ऐं असां शहरनि सां हर मोड़ ते हर क़दम ते गॾु हूंदासीं। असां काल्ह बि चयोसीं त वाना वज़ीरिस्तान में बि अहिड़ो वाक़ियो न थियो हूंदो त घर में घिड़ी कंहिं ॿार खे खणी वञनि, अगवा करे वञनि। कंदकोट कश्मीर में वॾा वॾा वाक़िया थींदा आहिनि, पर शायदि अहिड़ो मिसाल पनो आकिल में थियो आहे। मां जो मोहम्मद पुट हसन मोहम्मद हुसैन जेको आहे राति जो 2 बजे अॼु 40 कलाक गुज़री विया आहिनि, उहो अगवा आहे। असांखे मारे कुटे खणी विया आहिनि। उन खां बाद में फ़िलहाल जीअं पुलिस आसर ॾिए पई, अञा ताईं कोई माना 12 बजे चयो, अञा ताईं कोई रिस्पॉन्स न आहे। पनो आकिल में तक़रीबन जेके बि असांजा दोस्त रहनि था, फैमिलियूं, सभई बाइज़त आहिनि ऐं सभिनी खे अचणु खपे सुभाणे, ताकी असां सभई पंहिंजी बदी जो मुज़ाहिरो बि करे सघूं ऐं अॻिते जे लाइ बि हीअ जेके क्राइम्स आहिनि उहे रुकिजी सघनि। अरजाणी में तय कयो वियो त मुगवी नींगर जी बाज़ियाबी लाइ सुभाणे खां 2 ॾींहं शहर में मुकमल हड़ताल करे रैली कढी वेंदी ऐं थाणे ते धरणो हयो वेंदो। ऐं अरजाणी में वकील बरादरी पारां छंछरु ॾियारे पनो आकिल में तमामु अदालती कम मुअतल करण जो ऐलान पिणु कयो वियो। कैमरामैन कुर्बान मलिक सां गॾु अयाज़ शेख, आवाज़ TV न्यूज़, पनो आकिल। अवा खे ॿुधाईंदा हलूं नौजवाननि में मंशियात जे वधंदड़ वापे ऐं ज़हनी सिहत ते उन जे असरनि बाबति कराची यूनिवर्सिटी में कॉन्फ्रेंस थी। इन वारे सां तफ़सील ॾिसूं था शाहिद मीर सहते जी रिपोर्ट में। कराची यूनिवर्सिटी में तलीमी इदारनि में नशे जी रोकथाम ऐं दिमाग़ी सिहत नफ़सियाती बीमारियुनि खां बचण लाइ ॿी नेशनल कॉन्फ्रेंस कराई वई। कॉन्फ्रेंस खे नफ़सियाती माहिरनि, कराची यूनिवर्सिटी जे प्रोफेसरनि ऐं एंटी नार्कोटिक्स जे ऑफिसरनि ख़िताब कयो। उन मौके ते कॉन्फ्रेंस में आयल माहिरनि आवाज़ TV न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त हम आज अपनी दूसरी नेशनल कॉन्फ्रेंस जो है वो मुनक्कद कर रहे हैं और इसका मौजू ये है कि जो नशा जो लोग करते हैं उससे बचाव कैसे मुमकिन हो और नशे का इलाज कैसे किया जाए। इसके साथ साथ ख़ास तौर पे हम बात कर रहे हैं जहनी सेहत के हवाले से कि जहनी सेहत किस तरह से मुतासिर कर सकती है हमारी यूथ को, हमारे नौजवानों को। पहले वाले जनरेशन थे वो तो चलो होते भी थे, लेकिन उसमें 50, 60, 70 साल तक बंदा जिंदा रहता था। लेकिन अब जो नशे हैं उसमें मौत की शरह बहुत ज़्यादा है और उसमें हम डिनाइल फेज से हमें हटना चाहिए। वालिदैन को, असातिज़ा को और गवर्नमेंट को, NGOs को मिल के काम करना चाहिए कोलैबोरेशन के साथ कि हम इस का खात्मा, इसकी रोकथाम पे जोर दें। मोस्टली जेका भी ॿार ईंदा आहिनि या केर बि मतिलबु ईंदो आहे जीअं मेंटल हेल्थ सां गॾु ईंदा, डिप्रेशन, एंग्ज़ाइटी सां, त उहे चवंदा आहिनि त असांजे घर वारा असांजी ॻाल्हि नथा ॿुधनि। ठीकु आहे, त मां इहो चवंदमि त पेरेंट्स खे जेको आहे उहो ॿारनि सां थोरो कनेक्टेड हुजणु खपनि, छो की इहा शइ पेरेंट्स मतिलबु घणो न अंडरस्टैंड कंदा आहिनि।
अच्छा, इसका ऑर्गेनाइज करने का जो शुरू में हमने आइडिया जो चूज़ किया था, रीज़न ये था कि भाई पाकिस्तान इज़ अ सिग्नेटरी कंट्री और यूएन का सिग्नेटरी कंट्री, और जिसमें हर मुल्क के लिए ये उनके लिए लाजमी है कि वो सब्सटेंस यूज़ या मेंटल हेल्थ के ऊपर वो काम कर ले। एसडीजी कहते हैं सस्टेनेबल डेवलपमेंटल गोल्स 3, जो कि ओवरऑल लोगों की ज़हनी सेहत के ऊपर और उनको डिस्क्रिमिनेट ना किया जाए, और हर एज के लोगों की उनकी ज़हनी सेहत के ऊपर फोकस करने के लिए वो करते हैं, उनकी वेलबींग को इम्प्रूव करने। उसको ज़हन में रखते हुए हमने अप्लाई किया था ग्रांट के लिए, जो कि HEC को हायर एजुकेशन कमीशन ऑफ पाकिस्तान और उसके बाद वर्ल्ड बैंक ने इसको प्रोजेक्ट को सपोर्ट किया। असल में नशे जे तरफ़ उहे माण्हू वेंदा आहिनि जेके आइसोलेशन जो शिकार थींदा आहिनि। पहिरियां त असांखे जेको असांजो फैमिली स्ट्रक्चर आहे, असांजो पाणे जो जेको सोशल लाइफ स्टाइल आहे, असांखे उन्हनि में जेके माज़ी जी जेकॾहिं ॻाल्हि कयूं उन्हनि में खोड़ शयूं बहितर हुयूं। अॼु उहे शयूं नथियूं थियनि, गॾिजाणियूं कोन थियूं थियनि, माण्हू वेहनि कोन था, हिक ॿिए खे टाइम नथा ॾियनि। पोइ उनजे करे जेके हिक ॿिए जा मसाइला आहिनि उहे उन्हनि माण्हुनि ताईं पाण ते रहनि था। पोइ एट द एंड ऑफ डे उहे माण्हू जेके आहिनि कंहिं न कंहिं नशे जे उन में हलिया वञनि था। एक्चुअली उसकी जो, अगर मैं स्पेसिफिकली अपने शहर कराची के हवाले से बात करूं, तो यहाँ पर हम पेरेंट्स ने, कम्युनिटी ने और बाकी लोगों ने बच्चों के लिए जो प्ले ग्राउंड्स हैं और बच्चों के लिए जो दूसरी हेल्दी एक्टिविटीज़ हैं, वो तकरीबन हमने ख़त्म कर दी हैं और उस पे हमने तवज्जो नहीं दी है। और जो हमारे कंपटीशन और मुकाबले जो कि छोटे होते हुए हम देखते थे, जिनमें हम पार्टिसिपेट करते थे, वो चांसेस अवेलेबल नहीं है। और दूसरी जो एक अहम पॉइंट है वो ये है कि बच्चे जो हैं उनकी जो फ़िज़िकल ग्रोथ है उस पे ज़्यादा तवज्जो नहीं दी गई है, जिसकी वजह से वो हार्ड वर्क और फ़िज़िकल वर्क या फ़िज़िकल एक्टिविटीज़ को अवॉइड करते हैं एज़ कम्पेयर टू, और जो इंटेलेक्चुअल वर्क है उसके ऊपर वो फोकस करते हैं, कमरे से बाहर नहीं निकलने चाहते। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त शागिर्दनि में ज़हनी बीमारियुनि खां बचण ऐं नशे जी आदत खां निकिरण लाइ हिन क़िस्म जूं कॉन्फ्रेंसूं तइलीमी इदारनि में सरकारी सतह ते करायूं वञनि त जीअं उन्हनि मां बहितरीन लाभ हासिल करे सघिजे। कैमरामैन जावेद अहमद ख़ान सां गॾु शाहिद मीर सतो, आवाज़ TV न्यूज़, कराची।